हालांकि नमाज जी में अच्छा है। हज़रत उमर फारूक 27 ज़ुल्हज ते मस्जिद नबी में नबी से जे मुसल्ले ते बीठो आ, तकबीर थो चए फजर जी नमाज अल्लाह अकबर। त हिकिड़ो अबू लोलो मजूसी हिकिड़ो ग़ुलाम हुयो काफ़र, हज़रत उमर ते हमिलो कई खंजरनि सां। हज़रत उमर किरी पियो मुसल्ले खां हेठि। हज़रत अब्दुर्रहमान बिन औफ आरो मुसल्ले ते आयो, किरात करे बकाया नमाज पूरी कयईं। जमायत पोयूं परेशान थी वई त जंहिं अल्लाह अकबर चयो उहो आवाज़ ॿियो हो, हीअ जंहिं किरात कई आहे हीअ आवाज़ त ॿियो आहे। तव्हां अंदाज़ो लॻायो नमाज जी अहमियत जो। 22 लख मुरब मैल जो हाकिम मुसल्ले ते किरियो पियो आहे ज़ख़्मी हालत में, पर हिकिड़े बि सहाबी नमाज भॻी न आहे। नमाज पूरी करे पोइ अमीरुल मोमिनीन खे खयूं था ऐं हज़रत उमर खे खणी आया। हकीम आया, हकीमनि चयो त बचण जी उमेद न आहे। तमामु खंजर जेको हुयो ज़हर आलूदा हुयो। हज़रत उमर खे होश आयो, पुछा कई त कंहिं मूं ते हमिलो कयो? चयोसि हिकिड़ो मजूसी ग़ुलाम हुयो काफ़र अबू लोलो, उन हमिलो कयो आहे। हज़रत उमर फरमाया अल्हम्दुलिल्लाह, शुक्र थियो जो मुंहिंजे खून में को मुस्लमान जो हथ न आहे। काफ़र मूंखे खंजर हयो आहे, कंहिं मुस्लमान मूंखे न हयो आहे। अलाह जी महिरबानी। हुन त उते ई पंहिंजो पाण खे खंजर हणी मारियो। ऐं हज़रत उमर सां जेको दुश्मनी रखंदो नी उहो पाण पंहिंजो पाण खे मारींदो। हथ बि हुनजो, मुंहुं बि हुनजो, तलवार बि हुनजी, सीनो बि हुनजो। तव्हां कुझु बि न कयो बसि। हज़रत उमर खे होश आयो त पुट अब्दुल्ला बिन उमर चयो बाबा तव्हां खां फजर जी नमाज कज़ा थी वई आहे, महिरबानी कयो फजर जी नमाज पढ़ो। वरी हज़रत उमर नमाज जी नियत करे वरी बेहोश थी वञे। वरी होश अचेसि त पुट चए बाबा तव्हां खां फजर जी नमाज हली वई आहे। इन मां तव्हां नमाज जो अहमियत जो अंदाज़ो लॻायो त नमाज केॾी अहम शइ। करबला जी सरज़मीन ते 72 साथी शहीद थी विया, भाइर शहीद थी विया, भाटिया शहीद थी विया, अली अकबर शहीद थी वियो, अली असगर शहीद थी वियो, बचड़ा शहीद थी विया, जान वञी बची विया। हज़रत हुसैन साईं अकेलो मैदान में बीठो आहे। इब्न ज़ियाद जी फ़ौज मां कंहिंखे ज़रूरत न आहे जो अकेलो हज़रत हुसैन साईं सां केरु मुक़ाबिलो करे। जेको बि अचे पियो उहो हार पियो खाए। पछाड़ी में ज़ोर जी नमाज जो टाइम थी वियो। हज़रत हुसैन साईं फरमायो अरे ज़ालिमो थोरी मूंखे मोहलत ॾियो त मां नमाज़ पढ़ां। सभु चओ सुभान अल्लाह। बसि पोइ नमाज जी नियत कई, क़याम कई, रुकू कई। जॾहिं सजदे में विया दुश्मननि ॾिठो त हाणे मौक़ो हिन खां वधीक ॿियो को न मिलंदो। सजदे में हज़रत हुसैन साईं खे शहीद कयूं। इन जे करे कंहिं चयो आहे नबी नाना अली बाबा शराफ़त हो तो ऐसी हो, चले खंजर करे सजदा इबादत हो तो ऐसी हो। तयम्मुम खाक से हुए लहू से गुस्ल सैयद हो, लबे दरिया प्यासों की शहादत हो तो ऐसी हो। सरे नेज़े पे हजरत ने सुनाया यूं कलामुल्लाह, फरिश्ते भी हुए हैरान तिलावत हो तो ऐसी हो। नबी नाना अली बाबा शराफत हो तो ऐसी हो, चले खंजर करे सजदा इबादत हो तो ऐसी हो। सिंधी में चौधान करबला जी सरजमीन थी सैयदन सईदो न छजो, पाकन परदो न छजो। सैयदन सईदो न छजो, पाकन परदो न छजो। ऐं जो अहल बैत जो हुबदार इहो आहे जेको 10 मुहर्रम ते न नमाज़ पढ़े न परदो करे। हज़रत हुसैन साईं आख़िरी वक़्त में जंहिंमहिल पंहिंजे खीमे मां निकिता पंहिंजी भेण बीबी ज़ैनब खां मोकिलाए, उन वक़्त में पंहिंजी भेण खे चयूं या उख़्ती इसबिरी, ओ मुंहिंजी भेण ज़ैनब, जीअं असांजे अम्मा फातिमा नाने मुस्तफ़ा जे जुदाई ते सब्र कयो ईअं तूं बि मुंहिंजे शहादत ते सब्र कजां।
जी अम्मा फातिमा आख़िरी वक़्त ताईं पर्दे खे न छॾियो। बाबे अली खे चई त मां मरी वञा त मुंहिंजो जनाज़ो राति जो खणिजा, मुंहिंजे जनाज़े जे चौबास खजिन जूं छड़ियूं ॾिजा, मथां वॾी चादर रखिजा, मथां कंधार मगद जी नज़र मुंहिंजे जनाज़े ते पवे। ऐं ईअं चवे त मुहम्मद मुस्तफ़ा जी न्याणी फातिमा जो हेतिरो कदु हुयो, हले मां हिन खे बि बर्दाश्त नथी कयां। पाकन पर्दो न छॾियो, सैयदन सईदो न छॾियो। अहल बैत जो हुबदार हुयो आहे जेको घर में पर्दे जो एहतमाम करे ऐं निमाज़ जी पाबंदी करे, अहल बैत जो हुबदार आहे।